अस्सलाम वालेकुम। उम्मीद है आप सब खैरियत से होंगे। अच्छा, काफ़ी लोगों की ये रिक्वेस्ट आ रही थी कि आप पर्सनल स्टेटमेंट का बारे में बता दें, तो पर्सनल स्टेटमेंट पे या फिर एक वीडियो बना दें। तो हमने सोचा कि वीडियो बना देते हैं। ग्रुप में काफ़ी ज़्यादा रिक्वेस्टें आ रही थी। तो पर्सनल स्टेटमेंट एक लैट ऐसे का टॉपिक होता है, एक पार्ट होता है जो कि 10 नंबर का होता है। ठीक है, 10 मार्क्स का होता है, 10 नंबर का ये पार्ट होता है। और इस पार्ट को करना कंपलसरी होता है। इस पार्ट को आप दोनों ज़बानों में कर सकते हैं। दिल चाहे तो उर्दू में लिखें, दिल चाहे तो आप इंग्लिश में लिखें। ठीक है, तो इसको सिर्फ एक पेज का ये लिखना होता है, सिर्फ सिंगल पेज का। इसके ऊपर आपको पैराग्राफिंग भी आप कर सकते हैं, आप चाहें तो पॉइंट्स में भी लिख सकते हैं। लेकिन आपके जो पॉइंट्स हैं वो वैलिड होने चाहिए। एक लाइन का पॉइंट नहीं होना चाहिए, 1.5 से 2 लाइन या 2.25 लाइन, 2.5 लाइन एट लीस्ट होना चाहिए। उसके अलावा 3 लाइन का नहीं होना चाहिए। छोटे छोटे पॉइंट्स बनाएं, ज़्यादा छोटे भी ना हो कि आपका 1 लाइन का पॉइंट बन रहा हो। 1.5 से 2 लाइन, 2.5 लाइन, इतना पॉइंट आपका बनना चाहिए। कम से कम 10 पॉइंट्स लिखें, और उसमें अगर 1-2 पॉइंट्स आपके 1 लाइन के भी हैं तो निज़ाम चल जाएगा। उसके बाद आपका जो भी मटेरियल है, जो भी टॉपिक है, उसको आपने देखना है। पर्सनल स्टेटमेंट हमेशा वो जनरल टॉपिक्स पे पूछता होता है, तो जो भी आपके पास टॉपिक है उस टॉपिक को आपने देखना है। जो भी टॉपिक पूछता है उस पर आपने सेल्फ थिंकिंग करनी है। उस टॉपिक के बारे में आप जो भी सोचते हैं, जो भी आपके दिमाग में आता है, जो भी चीज़ आप देख रहे हैं, आप समझ रहे हैं उस टॉपिक के मुताबिक, वो आपने डिस्क्राइब कर देनी है। उसके बाद इसका स्टार्ट कैसे करना है? इसको स्टार्ट करने के लिए आपने ये देखना है कि मेरा नाम ये है। अगर आप ये ऐसे लिख दें कि मेरा नाम ये है और बहसियत तालिब इल्म मैं ये राय रखता या रखती हूँ, तो भी ठीक है। अगर आप ये लिख दें कि बहसियत तालिब इल्म मैं ये राय रखती हूँ या रखता हूँ, तो भी ठीक है। इसमें कोई डाउट नहीं है कि मतलब कोई ऐसी चीज़ नहीं है कि आप कहें कि ये गलत हो जाएगा या ठीक हो जाएगा। हाँ, अगर वो आपसे कोई ऐसी चीज़ पूछता है जिस तरह वो पूछता होता था पहले कि आप लायर क्यों बनना चाहते हैं, या फिर आप ज़िंदगी में ये शोबा क्यों चूज़ करना चाहते हैं, फिर आपने थोड़ी सी आपने डिटेल देनी है कि मेरा नाम ये है, मेरे वाले का नाम ये है, मैंने इतने नंबर से मैट्रिक किया, फिर मैंने इतने नंबर से इंटर किया, और उसके बाद बस आपने डायरेक्ट अपना टॉपिक लिखना शुरू कर देना है। अगर ऐसा कोई टॉपिक आता है जिसमें वो कहता है कि आप इस फील्ड में क्यों आना चाहते हैं, लॉ क्यों करना चाहते हैं, या आप इस प्रोफेशन में क्यों आना चाहते हैं, आपकी जो भी पॉजिटिव थिंकिंग है, जो भी पॉजिटिव थिंकिंग है, इस पे आपने झिझकना नहीं है। आपने अल्लाह को हाज़िर नाज़िर जान के एग्जैक्ट लिख देनी है, और इसमें आपने किसी किस्म की कोताही नहीं बरतनी। कोशिश करें कि पॉजिटिव पॉइंट्स लिखें जिससे एग्जामिनर मुतासिर हो, ना कि आप कोई नेगेटिव पॉइंट्स लिखें। क्योंकि सम टाइम ऐसा होता है कि काफ़ी स्टूडेंट्स ये भी होता है कि वो ला इसलिए कर रहे हैं कि हमने रिश्तेदारों को तंग करना है और इस तरह से, तो इस तरह की चीज़ें आपने वहाँ पे नहीं लिखनी। इनसे गुरेज कीजिएगा बराए मेहरबानी। तो पॉजिटिव चीज़ें आपने लिखनी हैं। उसके बाद इसको जब लिखना है तो हम किस तरह लिखें, ऐसी क्या चीज़ है जो माइंड में लाएं तो हमारी पर्सनल स्टेटमेंट ठीक हो जाएगी। फॉर एग्जांपल, आपके घर पे किसी बर्थडे हो रही है, और कोशिश करते हैं कि इसी एग्जांपल से मैं आपको समझा दूं। तो बर्थडे हो रही है, बर्थडे में आपसे घर वाले पूछते हैं, हाँ भाई बताओ आपके मुताबिक हमें बर्थडे पे क्या करना चाहिए। आप क्या कहते हैं? आप कहते हैं कि मेरे नज़दीक बर्थडे के लिए डेकोरेशन होनी चाहिए, उसके लिए सामान बाज़ार से आना चाहिए, और उसके बाद केक वगैरह आना चाहिए, खाना आना चाहिए, इतने गेस्ट होने चाहिए, फ़लाँ बंदे को भी बुलवाना है, फ़लाँ को भी बुलवाना है, फ़लाँ हमारा बहुत अजीज़ है, फ़लाँ हमारे बहुत करीब है, वो हमारी बहुत केयर करते हैं, ये करते हैं, वो करते हैं, इनको बुलवाना चाहिए, ये करना चाहिए, वो करना चाहिए। सारे मामलात आप बता रहे होते हैं। ये जितने भी मामलात आपने बताए हैं ना, इनमें से एक भी बात किसी ने आपको पढ़ाई नहीं है, किसी ने आपको सिखाई नहीं है। ये सारी की सारी बातें जो है आपने सेल्फ क्रिएटिविटी की है, सेल्फ थिंकिंग की है, अपने माइंड से सोची है, अपने माइंड से की है। तो यही आपकी पर्सनल स्टेटमेंट होती है। जो आपकी पर्सनल स्टेटमेंट होती है वो आपकी सिंगल पर्सन स्पीच होती है। आपके हर एक सेंटेंस से, हर एक जुमले से, हर एक लफ्ज़ से पता चलना चाहिए कि आप अपने अंदर की बात कर रहे हैं। हर एक बात से पता, हर एक सेंटेंस से पता चलना चाहिए कि आप यही बात कर रहे हैं कि मैं
ایسا کر سکتا ہوں، میں ایسا کر دوں گا، میں ایسا کر سکتی ہوں، یا میں ایسا کر دوں گی، یا میں ایسا کرنے کی اہل ہوں، یا میں ایسا کرنے کا اہل ہوں. تو اس طرح کی چیزیں آپ نے لکھنی ہے. ہمیشہ سنگل پرسن اسپیچ ہونی چاہیے، جس سے ڈبل پرسن یا سیکنڈ پرسن یا تھرڈ پرسن اسپیچ نہیں ہونی چاہیے. آپ کی ہمیشہ سنگل پرسن اسپیچ ہونی چاہیے. اس کے بعد اس کی ہوتی ہے کہ ہر سینٹنس میں آپ کا میک الفاظ یوز ہونا چاہیے. اور اس کی اینڈنگ ہوتی ہے. اینڈنگ میں کیا ہوتا ہے کہ اینڈنگ آپ نے 10-12 پوائنٹس لکھ دیے. اگر پیراگراف لکھنے ہیں، چھوٹے چھوٹے پیراگراف لکھیں اور ان کو آگے فردر انہیں ڈیوائیڈ کرتے جائیں، مطلب فردر بڑھاتے جائیں. ایک پیج سے زیادہ نہیں لکھنا ہوتا. اور اینڈنگ میں آپ نے یہ لکھنا ہے کہ میرے خیال سے میں اس طرح اپنے ملک اور قوم کی خدمت کر سکتا ہوں یا کر سکتی ہوں. ٹھیک ہے. تو اس کے بعد آپ نے نیچے 2 لائنز کی سپیس چھوڑ دینی ہے. 2 سے 3 لائن کی لازمی سپیس چھوڑنی ہے تاکہ ایگزامینر پہ یہ آپ کا امپریشن جائے کہ بچہ مطمئن ہے، بچہ سیٹسفائیڈ ہے، اسے پتہ ہے کہ جو میں نے لکھا ہے وہ بالکل ٹھیک لکھا ہے اور اتنا ہی لکھنا تھا جتنا میں نے لکھ دیا ہے. اس کے بعد یہ ہوتا ہے کہ لینگویج ہوتا ہے مین ایشو، کہ آپ اردو میں لکھیں یا انگلش میں لکھیں. اگر آپ نے ایسے اردو میں لکھا ہے تو یہ بھی اردو میں لکھنی ہے. اگر آپ نے ایسے انگلش میں لکھا ہے تو پرسنل اسٹیٹمنٹ بھی انگلش میں لکھنی ہے. ایسے اور پرسنل اسٹیٹمنٹ دونوں کو ایک ہی زبان میں لکھنا ہے. اگر اردو میں لکھنا ہے تو دونوں کو اردو میں لکھنا ہے، اگر انگلش میں لکھنا ہے تو دونوں کو انگلش میں لکھنا ہے. کسی چیز ایسا نہیں کرنا کہ آپ نے ایک انگلش میں لکھ دیا، دوسرا اردو میں لکھ دیا. کوئی اسٹوڈنٹ ایسے ہوتے ہیں جو لکھ کے آ جاتے ہیں، کبھی کبھار انہیں نمبر مل جاتے ہیں، کبھی کبھار ان کا کینسل ہو جاتا ہے. تو آپ نے دونوں کو ایک ہی زبان میں لکھنا ہے تاکہ آپ کے نمبر زیادہ سے زیادہ گین ہو اور آپ آگے فردر سکور کر سکیں اور ایڈمیشن اپنا سکیور کر سکیں. تو ان چیزوں کو آپ نے مد نظر رکھنا ہے، ان چیزوں پہ آپ نے فوکس کرنا ہے. ان چیزوں کو جب آپ مائنڈ میں رکھیں گے، اور ایک چیز آپ نے ہمیشہ یاد رکھنی پرسنل اسٹیٹمنٹ رکھتے ہوئے، پرسنل اسٹیٹمنٹ مینز ہوتا ہے ذاتی رائے. آپ کی ذاتی رائے کیا ہے، نہ کہ تھرڈ پرسن کی. وہ آپ سے یوں سمجھیں کہ آپ سے کنسلٹ کر رہا ہے. ایگزامینر آپ سے کنسلٹ کر رہا ہے، آپ سے ایک مشورہ مانگ رہا ہے کہ یار مجھے یہ بتاؤ، اگر میں ایسا کروں اس کے بارے میں تم کیا کہتے ہو، یا ایسا ہو رہا ہے سوسائٹی میں تم کیا کہتے ہو. یا پھر وہ ایسا کہتا ہے کہ میں ایسا کرنے جا رہا ہوں، اس کے بارے میں آپ کا کیا خیال ہے. تو اس میں آپ اپنے اندر کا بتاؤ گے مٹیریل، نہ کہ باہر کی کوئی چیز بتاؤ گے. تو جتنی بھی چیزیں ہیں وہ آپ اپنے اندر کی بتاؤ گے، نہ کہ کسی تھرڈ پرسن کی. تو اس لیے ہر سینٹنس میں یہ پتہ چلنا چاہیے کہ یہ سنگل سپیچ سینٹنس ہے، سنگل سپیچ آپ کر رہے ہیں، اور جو بھی آپ نے لکھا ہے وہ سنگل سپیچ ہے، سنگل پرسن سپیچ ہے. ٹھیک ہے، سنگل پرسن سپیچ ہے. تو اس میں یہ نہیں ہونا چاہیے سیکنڈ پرسن، تھرڈ پرسن، یہ چیزیں نہیں ہونی چاہیے. سنگل پرسن آپ کی سپیچ ہونی چاہیے. ٹوٹل آپ کی جتنی بھی سپیچ ہوتی ہے، جتنا بھی پیج لکھا جاتا ہے، جتنی بھی آپ پرسنل اسٹیٹمنٹ لکھتے ہیں، آپ اس چیز سے یاد رکھیں کہ پرسن سے پرسنل ہے تو آپ کی پرسنل ویوز ہونے چاہیے. ٹھیک ہے، آپ کے ذاتی ویوز ہونے چاہیے، اس میں کسی تھرڈ بندے کی کوئی رائے نہیں ہونی چاہیے. ٹھیک ہے، اس کے ساتھ مجھے دیجیے اجازت. اللہ حافظ.